ओलग्गी कुँड़ुख़ वर्ल्ड गही ई लाइव प्रोग्राम नू निमन ओर्मारिन एन परिछादन। आप सभी का इस लाइव प्रोग्राम में स्वागत है। भाई बहन लोग यह निवेदन करते हैं कि कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल में अपने अपने हिसाब से कई तरह का वीडियो वे लोग अपलोड करने का रिक्वेस्ट करते हैं। कुँड़ुख़ डंडी, सरना भजन, क्रिश्चियन भजन और नाच, डांस और तरह के वीडियो का वे लोग रिक्वेस्ट करते हैं कि इसमें बराबर वीडियो अपलोड होता रहे। लेकिन मेरे पास भी एक लिमिटेशन है और मैं बहुत सारा, बहुत कुछ चाहते हुए भी नहीं कर सकता हूँ। तो इसमें आप लोग जहाँ कहीं भी रहते हैं, कुछ भी प्रोग्राम करते हैं, चाहे जिस क्षेत्र में हो, जिस धर्म को मानते हो, चाहे ईसाई हो, सरना हो, बौद्ध, चाहे जिस क्षेत्र में रहते हैं, जिस धर्म को मानते हैं, बस आपको कुँड़ुख़ होना चाहिए, जन्म से कुँड़ुख़ होना चाहिए। यही है कुँड़ुख़ वर्ल्ड। कुँड़ुख़ वर्ल्ड में चाहे भाषा होना चाहिए, लेकिन मैं समझता हूँ कि 50% लोग कम से कम कुँड़ुख़ नहीं जानते हैं। तो मेरा कुँड़ुख़ वर्ल्ड का मकसद है सिर्फ कुँड़ुख़ लोगों से ही बात करना, या तो ये नहीं है। मेरा मकसद या कुँड़ुख़ वर्ल्ड का मकसद है कि सारे कुँड़ुख़ लोगों को एक, अगर वो लोग कुँड़ुख़ नहीं भी जानते हैं तो उनको भी समेट के ले चलना। तो बहुत सारे लोग, हो सकता है कि कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल को देखने के बाद उनके अंदर में ये लगता होगा कि हमें भी कुँड़ुख़ सीखना चाहिए था, या नहीं जानता हूँ तो मैं कुँड़ुख़ सीखूंगा। जैसे कई लोग ऐसा मेरे पास बोले हैं कि मैं सीखना, तो हम उनको बाईपास नहीं कर सकते। तो उनको जो कुँड़ुख़ नहीं जानते हैं, उनके लिए हम कुछ-कुछ वीडियो अपलोड कर देते हैं, सादरी में या हिंदी में भी कर देते हैं, ताकि उन्हें बोर ना लगे। कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल वो लोग आते रहें, विजिट करते रहें, तो इसके लिए, उनके लिए भी हम कुछ कंटेंट्स उपलब्ध करा देते हैं। इसलिए सादरी में और कहूँ कि ये जो यूट्यूब चैनल है, कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल है, पूरी तरह पब्लिक डोमेन में है और इसे कोई भी देखता। बता देना चाहता हूँ कि इस चैनल में सिर्फ कुँड़ुख़ लोग सब्सक्राइबर, मुस्लिम भी हैं, यहाँ तक कि आपको बता दूँ, क्योंकि मुझे पता है कि सब्सक्राइबर कौन-कौन, बहुत सभी सब्सक्राइबर का, सभी लोगों का, चूँकि सार्वजनिक मंच है, जो सभी लोगों के लिए उपयोगी हो सके। जैसे नीति की बातें, टूर एंड ट्रेवल्स की बातें और सरकारी बातें जो भी होती है, तो कुँड़ुख़ लैंग्वेज से कोई लेना देना हित की बात है, तो हम उसको भी यहाँ पर डाले हैं, कई वीडियो डाल रखे हैं और आगे भी डालेंगे। तो मेरा कहने का मतलब है कि हम इसको ये प्राथमिकता जरूर देंगे कि कुँड़ुख़ भाषा और कुँड़ुख़ लोगों का जो प्रचलन, लेकिन हम सादरी को या हिंदी को या अन्य लोगों को हम बाईपास नहीं कर सकते। हमको सभी लोगों को साथ लेके चलना है और सबों के हित की बात करना है। तो आप लोगों से मेरा ये निवेदन है कि आप चाहे जिस क्षेत्र में हो, जिस धर्म के मानते हो, सरना हो, ईसाई हो, हिंदू हो, मुस्लिम हो, आपको कुँड़ुख़ होना चाहिए और कुँड़ुख़ लोग उस प्रोग्राम में पार्टिसिपेट किया हुआ होना चाहिए। आप वीडियो अपना खींच करके, उसमें कोई आपत्तिजनक कोई सीन या बातें योग्य ना हो, तो मैं उसको निश्चित रूप से उसको अपलोड नहीं करूँगा। तो आप, जैसे कई लोग बोलता है, "सरना भजन डालिए।" तो मैं एक लिमिटेड क्षेत्र में हूँ और यहाँ पर मैं रायपुर में हूँ। रायपुर में यहाँ उराँव लोग बहुत कम है और गाँव वगैरह भी कभी दिखाई नहीं देता है। तो हम चाहते हुए भी बहुत सारा वीडियो यहाँ आप लोगों के सामने नहीं ला सकते हैं। तो इसके लिए करना क्या होगा कि आप अपने क्षेत्र में जो भी कार्यक्रम करते हैं या गीत गाते हैं, उसका वीडियो बना करके मोबाइल से खींच लीजिए, या तो कैमरा है तो और अच्छी बात है। उसके बाद उसको मेरे पास भेजिए, तो मैं उसको अपलोड कर दूंगा। और इसी तरीके से अगर मान लीजिए कोई फंक्शन है, क्रिसमस का फंक्शन है, करम का फंक्शन है, और कोई स्पोर्ट्स का कार्यक्रम है, या फिर कोई सांस्कृतिक प्रोग्राम है, तो वहाँ का वीडियो आप बना करके भेजिए, हम बिल्कुल अपलोड करेंगे। लेकिन इतना ध्यान रखिएगा कि वे जो आप मेरे पास वीडियो भेजेंगे, वो ओरिजिनल होना चाहिए, आपका होना चाहिए, या कहीं दूसरे यूट्यूब में पब्लिश नहीं हुआ होना चाहिए, बिल्कुल प्योर ओरिजिनल होना चाहिए, उसे ही हम पब्लिश करेंगे। क्या है कि अगर दूसरे लोगों का हम, कॉपीराइट एक्ट में आ जाता है कि हम दूसरे का वीडियो अपलोड नहीं कर सकते हैं जो कहीं और पब्लिश हो चुका हो। तो इसका ध्यान रखिए। तो अगर आप लोग सहयोग करेंगे तो और बहुत सारे वीडियो, अच्छे-अच्छे वीडियो आ सकते हैं और हम इसमें बिल्कुल आपकी इच्छाओं को पूरा करेंगे और कुँड़ुख़ वर्ल्ड के माध्यम से हम लोग बहुत सारे चीज़ों को एक दूसरे से बाँट सकते हैं, जान सकते हैं और इस कुँड़ुख़ वर्ल्ड को बेहतर बना सकते हैं, आपसी तालमेल बढ़ा सकते हैं, एकता और भाईचारा और प्रेम को बढ़ा सकते हैं, जिससे कि हमारे गाँव में, हमारे टोला मोहल्ला में लोग एक दूसरे से बिल्कुल अपने भाई की तरह मानें, एक दूसरे की मदद करें, काम में, दुख में, तकलीफ में, शादी में, विवाह में, मरण में, सब एक दूसरे का हाथ बटा सकें हमारे उराँव भाई लोग, हमारे लोग, और हम आगे की ओर बढ़ सकें, एक दूसरे के लिए काम आ सकें। तो कुछ कमेंट है, उसको मैं कुछ देखा हूँ, तो उसका मैं जवाब देना चाहूँगा कि चुंदा तिर्की, ये चान्हो के पास, नहीं, उड़ीसा में रहते हैं ये चुंदा तिर्की। ये लिखते हैं, टेंस नू सिंगुलर और प्लूरल नंबर मा तिंगकय। तो मैं एक वीडियो बनाया था, प्रेजेंट टेंस इन कुँड़ुख़। तो उसमें मैं टेंस के बारे में ही बताया था, वो भी प्रेजेंट टेंस। अक्कुन ता बेड़ा या अक्कुन ता परिया। तो इसके विषय में बताया था, तो उसी में इनका कमेंट था कि आपने सिंगुलर और प्लूरल नहीं बताया। तो इसके लिए हम अलग से लेसन बनाएंगे सिंगुलर और प्लूरल के लिए, और उसमें नंबर ही केवल बताएंगे। और ये भविष्य में ये वीडियो बिल्कुल जरूर मैं बनाऊंगा, और उसमें कुँड़ुख़ में सिंगुलर और प्लूरल कैसे बनाते हैं और कैसे होता है, वो सब चीज बताएंगे। उदाहरण के लिए, जैसे नाम, एम, आर, ईर, ये सब प्लूरल है। जैसे बाबा, बाबा बोलते हैं, एक बाबा के लिए, एक पिताजी के लिए हम उसको बाबस बोलते हैं। लेकिन अगर उसको प्लूरल बनाना है, तो बाबागर या बाबाबगर बोलेंगे। तो इस तरीके से प्लूरल बनेगा। और सिंगुलर जैसे है आपका फर्स्ट पर्सन सिंगुलर, है ना, अइय्या रई एन, है ना, एन, और एन्नेम किसिम गही और भी जे सिंगुलर रई, अदिन तेंगा बेद्दन एन, नीन, और एन, नीन, आस, आद, ये सब सिंगुलर है, सिंगुलर है। तो इसको प्लूरल बनाने के लिए आद से आर हो गया, एन से एम हो गया, आद से आर, है ना, इस तरीके से प्लूरल बनेगा, सिंगुलर से प्लूरल बनेगा। लेकिन हम लोग इसको अलग से एक अलग लेसन में हम लोग इसको, मैं बताने का कोशिश करूंगा, उसमें सीखेंगे। और आगे माना मिंज लिखते हैं कमेंट में, आप बहुत अच्छा काम कर रहे हैं, मुझे भी सीखना है, अच्छे गुरु की तलाश थी, आप मिल गए, लेकिन अक्षर ठीक से नहीं दिख रहा है। ये मेरे जो एक वीडियो के विषय में उन्होंने लिख रहा है, उसमें अक्षर ठीक से नहीं दिख रहा है। फिर से वीडियो बनाएं, बहुत मेहरबानी होगी। तो भाई माना मिंज, आपको बहुत बहुत धन्यवाद। आप फीडबैक दे रहे हैं, कमेंट दे रहे हैं, इसके माध्यम से मुझे पता चल रहा है कि मुझे और आगे बेहतर बनाने के लिए क्या करना चाहिए। एक्चुअली जहाँ पर मेरा जो व्हाइट बोर्ड है, वहाँ पर लाइट थोड़ा सा की दिक्कतें हैं लगता है, और हालांकि मैं वहाँ पर दो लाइट, फ्लैश लाइट लगाया था, इसके बाद भी अक्षर नहीं दिख रहा है। हो सकता है वीडियो बनाने में उसमें कुछ फॉर्मेट में दिक्कतें हुई होगी, लेकिन हम कोशिश करेंगे कि और बेहतर बनाएंगे। अभी मैं एक वीडियो बनाया था पास्ट टेंस इन कुड़ुख, ये 2-3 दिन पहले ही मैं अपलोड किया था, आप उसको देख सकते हैं, उसमें अक्षर बिल्कुल क्लियर है। और आगे भी भविष्य में हम और अच्छे तरीके से वीडियो, व्यवस्था अच्छे लाइट के साथ बनाने की कोशिश करेंगे। बहुत बहुत धन्यवाद आपको। राजू पन्ना जी लिखते हैं राजमहल से, कुँड़ुख़ वर्ल्ड नू जितना भी वीडियो डंडी कुँड़ुख़ नू मन्ना चाहिए, ना कि नन्ना भाखा नू। राजू भाई, निंगन हूँ धइन बखदन, नम्है सोचना और नम्है मोटो गा रई कुँड़ुख़ कत्थन पदाना, जैसे निंग्है हूँ जिया ता कत्थन एन अख़आ लगदन। लेकिन जैसा कि एन पहले में बाचकन कि कुँड़ुख़ वर्ल्ड नू थोड़ा दूसरारिन हूँ नम्है कुँड़ुख़ भइयोर बहिनर बहुत बग्गे आलर, 50% बग्गे आलर कुँड़ुख़ बलनर। तो अगर नाम आरिन सीधे सीधे आर गे ध्यान मल उइयोत, तो आर गा कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल मल एरोर, इस्ते भोंगोर कालोर, काहे कि आर गे बोर लग्गो, आर बुझुरआ मा बुझुरओर एन्दरन हूँ, तो एरोर एन्दरन। तो कुँड़ुख़ गा नमा गे आरिन कुँड़ुख़ कत्थन सिखरने जे सिखरआ गे ठंठकानर या सिखरआ बेद्दनर आर ई चैनल ही लेके सिखरओर। औंगे एन आर गे ध्यान उइया खतरी गे कुछ सादरी और कुछ हिंदी डंडी चाहे कार्यक्रम गुट्ठी हूँ, वीडियो गुट्ठी उइदन। तो नाम तरह तरह के आलत रअदत, कुछ आलत कुँड़ुख़ अख़दत, कुछ आलत खाली सादरी या हिंदी में अख़नर, कुछ आलर सरना रअनर, कुछ आलर ईसाई रअनर, कुछ हिंदू हूँ रअनर, बौद्ध हूँ मेंजका रअदन। तो होरमर गे थोड़ा सा ध्यान उइना पड़ा रई, औंगे ना कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू हर तरह की वीडियो बरओ। बस वीडियो नू नेका नू एकअम किसिम भी आपत्तिजनक कत्था या केबना, गाली गलौज, एन्ने किसिम की वीडियो गुट्ठी एंगा गुसन अगर नीम तइयोर, तो अन्ने वीडियो अमके तइया। तो एन जरूर निम्है अपना वीडियो गुट्ठी नू अपलोड ननोन चिओन। हालांकि एंग्है तरती जे एन वीडियो अपलोड ननोन आद अन्ने किसिम की वीडियो ने अपलोड ननम मल। एकैया निंदा शिकायत और दूसरारिन किय्या टिड़ना या नीचे एदना की कत्था मल। तो नमा गे सम्मानपूर्वक एक दूसरारिन साथ होअर की कुँड़ुख़ वर्ल्ड और नमा कुँड़ुख़र आगे परदअना रई। तो राजू भाई, राजू पन्ना भाई निंगा गे बहुत बहुत धन्यवाद कि निंग्है माध्यम ती अख़आ ओंगकन कि नीन एन्दा कुँड़ुख़ भाखा परदा गे इदी ही लिपि अरा साहित्य विस्तार की जरूरत रई। चैनल बहुत दव और सही प्रोग्राम रई। भाई लालू उराँव निंगा गे एन बहुत बहुत धन्यवाद चिअदन, नीन एकदम बहुत उद्गारना कत्थन बाचकय और एंगा जिया ता कत्थन बाचकय, अयंग भाखा मुजुरना गही मतलब हिके जाइत टूरा मन्ना। तो मानिम बाचकय कि उर्मिन ती नम्है कोहा चिन्हर हिके तो आद भाषा हिके, नम्है अयंग कत्था हिके। और अदिन नाम बेड़ाबओ चिओत तो समझरआ कि नम्है उर्मी दिम धीरे धीरे बेड़ारओ कालो। औंगे ना अयंग भाषन बछाबअना बहुत चाड़ रई और अदी गही विस्तार खतरी गे नीन जे सलाह चिच्चकय रअदय, अदी गही पुथी गुट्ठी कमना, साहित्य विकास और इदी गही लिपि, तो लिपि गा बन चुकुरकी, तोलोंग लिपि और ओन्टा बन्ना लिपि हूँ बंचकी रई। तो नमा गे इबड़ान नम्है लिपिन परदअना और साहित्य सिरजन गे चिहुट नन्ना चाही, नम्है लेखक और बुद्धिजीवी आलर गे इदिन सोचना पड़ा। आगे एन जेमेन कुजूरस गही कमेंट पढ़दन। जेमेन कुजूरस बअदस, नेम्हस भाई जोहार। संस्कृति अरा भाखा गही पैत नू गोट्टा बेलखा ता कुँड़ुख़ारिन निंग्है कुँड़ुख़ वर्ल्ड गही मंचे नू ख़ोंड़आदय, ईद कोहाम प्रयास हिके। इदिगे एन धाइन बखदन। भाई जेमेन कुजूर, निंगन बहुत बहुत धन्यवाद। एरदन निंग्है कमेंट हमेशा बरई, और इरनुम रअदन कि नीन अक्सर नम्है कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू लग्गे रअदय और एरदय। तो बहुत बहुत धन्यवाद निंगा गे कि नीन एंगन सहराचकय निम्है इबड़ा कत्था ती और फीडबैक चिअना ती एन अख़आ ओंगदन कि निम्है जिया नू एन्दरा रई और एन्दरा एरा बेद्दर, एन्दरा अख़आ बेद्दर और कुँड़ुख़ वर्ल्ड एकासे चलरआ। तो बहुत अच्छा लग्गिया निंग्है ई कमेंट और एंग्है जिया दव लग्गिया और इत्तु एंगा गे प्रोत्साहन ख़क्खरो। बहुत बहुत धन्यवाद निंगा गे जेमेन कुजूर भाई। तो ई लेखा ई कमेंट कुछ जो कमेंट एन पढ़चकन, अक्कु एन पढ़दन, इज्जे नीम जे अक्कुन कमेंट चिआ लगदर लाइव, ई जे वीडियो स्ट्रीमिंग नू, अदिन एन जोक जवाब चिआ बेद्दा लगदन। इसन जितेंद्र तिग्गस बअदस, जय धर्मेस। जितेंद्र तिग्गा भाई, जय धर्मे, जय धर्मे निंगा हूँ। कुँड़ुख़ मस्ती, आस गही नामे गे अड्डा नू रई, आस बअदस, जोहार सर, ओ लग्गी, कोड़ेम रअदय, लाइव बरचकय, खुशी लग्गिया, एन विष्णुदेव उराँव, ओ विष्णुदेव भाई, नीन नेपाल ती रअदय, निंग्है ती कत्था मंजकी रहचा, नीन ओन्टा वीडियो हूँ तइके रहचकय, बहुत अच्छा वीडियो रहचा निंग्है, आलर बहुत पसंद मंजा निंग्है वीडियो। तो विष्णुदेव निंगा गे हूँ बहुत धन्यवाद। राजेश मुंडस बअदस, जय धरम सर। राजेश मुंडा, जय धरम, आपको भी जय धरम। पुष्पराज खेस बअदस, comment any books to learn Kurukh from Hindi. Recommend, अच्छा, recommend any books to learn Kurukh from Hindi. तो ये राजेश पुष्पराज खेस, इसके लिए बहुत सारे किताबें हैं जिसको आप हिंदी में माध्यम के द्वारा कुँड़ुख़ सीख सकते हैं। ये आपको राँची में मिल जाएगा बहुत सारा किताब। तो उसमें राँची में आप कभी जाते हैं तो वहाँ पर एक झारखंड झरोखा है और आपका कोलिया रोड में किताब दुकान है सत्य भारती, वहाँ आपको मिल जाएगा। उसी तरीके से मोरहाबादी में एक किताब दुकान है, वहाँ मिलेगा। तो आप वहाँ किताब खरीद सकते हैं। आपका चौठी उराँव का एक किताब है, कुँड़ुख़ व्याकरण, और अहलाद तिर्की का है, श्री अहलाद तिर्की। इसी तरीके से कई कुँड़ुख़ ग्रामर आपको मिल जाएंगे और आप वहाँ राँची में खरीद लीजिएगा। बरतो मिंज, आप कहते हैं, जाकोर गे जोहार बाचकादस, निंगन हूँ जोहार भाई। एकासे रअदय विशाल लकड़ा, विशाल लकड़ा एन कोड़ेम रअदन, नीन एकासे रअदय। और आगे विनोद पुनीत एक्का, जोहार अजम दव नलख नना लगदय दा। बहुत बहुत धइन बखदन, विनोद पुनीत एक्का। एन्नेम दव कत्था, एन्नेम कमेंट चिआ, ताकि एन अख़आ ओंगोन निम्है जिया नू एन्दरा चलरआ लगी और एन्दरा बेद्दर। बरतो मिंज, कुँड़ुख़र गे एंग्है जोहार। हाँ, होरमा कुँड़ुख़ारिन बरतो मिंज जोहार बआ लगदस हरो, जोहार निमन होरमारिन। और पुना बीनको बआ लगदस, कुक्कोस का, कुक्कोय बल्लादन पुना बीनको, जोहार बआ लगी। जोहार। तो जोहार निंगा गे हूँ, पुना बीनको। अन्ने पप्पू राम म्यूजिक। हाँ, ईस बआ लगदस, जय धरम सर। तो जय धरम, जय धरम, निंगा गे हूँ, जय धरम। जय जय कच्छप, इमानुएल कच्छप, जय जय कच्छप, आप अभी ऑनलाइन हैं क्या? आपके फेसबुक, एक्चुअली आपका फोन नंबर मेरे पास था, लेकिन अभी मोबाइल कई बार चेंज हुआ तो नहीं मिल पाया। मैं आपसे बात करना चाहता हूँ, इमानुएल कच्छप। आपके फेसबुक के मैसेंजर के थ्रू मैं फोन किया, लेकिन आपने शायद ऑनलाइन नहीं थे, इस कारण से नहीं बात हो पाया। इस वजह से मैं आपसे कोशिश दो तीन बार किया, लेकिन आपसे कांटेक्ट नहीं हो पाया। तो आपके पास अगर नंबर होगा तो आप मुझसे कांटेक्ट करें, इमानुएल कच्छप जी। और अगर आपको मेरा नंबर नहीं है तो आप kurukhworld@yahoo.co.in पर आप अपना नंबर मेरे पास भेजें, तो मैं आपसे कांटेक्ट कर लूँगा। या कोई भी व्यक्ति जो मेरे से कांटेक्ट करना चाहता है, वे kurukhworld@yahoo.co.in पर ईमेल से अपना नंबर भेजें। तो इमानुएल जी, आप ईमेल से अपना नंबर भेजें, मैं आपसे बात करूंगा। हमारे आदिवासी उराँव भाषा सीखने के चैनल में संजय भगत, आपका बात क्लियर नहीं हुआ, आपका बात क्लियर नहीं हुआ, थोड़ा आप और ठीक से उसको लिखें, शायद आपका बीच में छूट गया लिखना। हमारे आदिवासी उराँव भाषा सीखने के चैनल में, इससे बात स्पष्ट नहीं हो रहा है। संजय भगत जी, पप्पू राम म्यूजिक, एन उड़ीसा मयूरभंज ती सर। पप्पू राम भाई, बहुत बहुत धन्यवाद निंगा गे मयूरभंज ती। और निंग्है तेंग्है कत्था मंजकी रहचा, अज्जम दव लग्गिया बहुत, नीन हूँ कुँड़ुख़र खतरी गे आलारिन संगठित नन्दय और नलख नना लगदय। बहुत बहुत धन्यवाद निंगा गे। अच्छा नंबर है तो कांटेक्ट कीजिएगा इमानुएल जी। हाँ, कांटेक्ट कीजिएगा, अभी नहीं, शाम को आप कर सकते हैं। और ओन्टा जूती तिर्की बआ लगी, जय ईसु ओर्मारिन, जय ईसु ओर्मारिन, जय ईसु बहिन। एतवा अच्छा लगा भगत, आस ईर नामे हिके आस गही, एन्ने लिखचका रअदस। आस बअदस, जोहार दादा, आप कुँड़ुख़ भाखा को बचाने की कोशिश कर रहे हैं। कुँड़ुख़ दादा गर बहुत खुश रअनर, खुश रअनर। कुँड़ुख़ दादा गर बहुत खुश रअनर। जय धरम, जय एतवा भगत, हुड्डू कैरो लोहरदगा। हाँ, तो एतवा भगत निंगन हूँ जय धरम, जय धरम। बहुत बढ़िया बआ लगदय और चैनल ती नम्है कुँड़ुख़र खुश मना लगनर। तो एंगा गे हूँ लग्गी कि भाई एंग्है मेहनत और एंग्है ये जे समय चिअना व्यर्थ मल काला लग्गी और इदी गही परिणाम ख़क्खरआ लग्गी और आलर नम्है भाषन सिखरना गे और पसंद नना लगनर और सिखरना गे ठान ठाना लगनर और चिहुट नना लगनर। ईद एंगा गे हूँ बहुत खुशी की कत्था हिके। तो एतवा भगत बहुत बहुत धन्यवाद नीन, कैरो ती बआ लगदय लोहरदगा ती। और एन्ने में शैलेंद्र कुजूर, जय यीशु काका, जय यीशु भाई निंगा हूँ, जय यीशु, जय यीशु। जोहार, जय धरम दादा, जय धरम बिरसा उराँव बआ लगदस, जय धरम निंगा गे हूँ, बिरसा उराँव। अच्छा, ई वीडियो के माध्यम ती काहे कि समय करीब करीब 25 मिनट मंजा केरा, तो एन और मुश्किल ती 4 मिनट रओ निम्है गुसन लाइव। नीकिम कमेंट नना बेद्दर होले चाँड़े से कमेंट ननके और ताकि निमा गे जवाब चिआ ओंगोन। मैं इस चैनल के, इस लाइव प्रोग्राम के माध्यम से आप लोगों से कहना चाहता हूँ कि जो व्यक्ति मुझसे साक्षात्कार के माध्यम से या वीडियो कॉन्फ्रेंस के माध्यम से बात करना चाहता है, तो वे लोग kurukhworld@yahoo.co.in पर अपना फोन नंबर, मोबाइल नंबर भेजें, तो मैं उनसे कांटेक्ट कर लूँगा और बात करूँगा उनसे। लेकिन जो व्यक्ति, जैसे समाज के प्रबुद्ध जन जो हैं और अगुवा हैं, नेता हैं, खिलाड़ी हैं, संगीतकार हैं, सिंगर हैं, नैगस हैं या पहान पुजारी हैं, पादरी हैं, फादर हैं, और इसी तरह के जो प्रसिद्ध व्यक्ति लोग जो हैं, जो समाज में काफी समाज को नाम रोशन किए हैं या अच्छा उपलब्धि प्राप्त किए हैं, अच्छा डिग्री प्राप्त किए हैं, अच्छा जॉब प्राप्त किए हैं, विदेश में रहते हैं, उन लोगों के लिए स्वागत है कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल में। और आप लोगों से मैं कभी भी बात करने के लिए तैयार हूँ और आप लोगों का स्वागत है। जो इस तरह के लोग हैं, जिसको कुँड़ुख़ में नामजद्दी कहते हैं, नामजद्दी मतलब प्रसिद्ध व्यक्ति, प्रसिद्ध व्यक्ति लोग जो समाज के लिए उनका विशेष योगदान है या समाज को रोशन किए हैं, ऐसे व्यक्ति मुझसे वीडियो कॉन्फ्रेंस के जरिए बात कर सकते हैं। मैं उनको स्वागत करता हूं और आपका बात और आपकी जो प्रसिद्धि मिली है, आपने जो काम किया है, उसके माध्यम से हमारे उराँव लोग, कुँड़ुख़र लोग जान पाएंगे, प्रेरणा ले सकेंगे। इसलिए मैं आप लोगों से बात करने का बहुत इच्छुक हूँ। आप लोग संपर्क करें मुझसे, और संपर्क करने के लिए ईमेल एड्रेस है kurukhworld@yahoo.co.in। इसमें आप अपना मोबाइल नंबर भेजेंगे तो मैं आप लोगों से कांटेक्ट कर लूँगा। तो आप लोगों का स्वागत है। तो मैं थोड़ा सा और देखता हूँ कि और कमेंट किसका किसका आ रहा है। संजय भगत का, जोहार सर। संजय भगत जी, आपको भी मेरे तरफ से बहुत बहुत जोहार और आपका दिन बहुत खुश हो, अच्छा रहे, बीते। जय धर्मेस, अजम दव कत्था तिंके ददा। सुनील उराँव, सुनील उराँव जी, धइन बखदन निंगा गे ई कत्थन बाचकय, तो ई लिखा नम्है और 1.5 मिनट बेसे रई हरो, लेकिन और कमेंट गुट्ठी चिआ लगदर का? और अगर कमेंट मल चिआ लगदर होले, करीब करीब आधा घंटा मंजा केरा, एन काला चाहदन। तो आप लोग जो इस लाइव प्रोग्राम में आए और अपना कमेंट दिए, फीडबैक दिए और मेरी बातों को जो मैं यहाँ लाइव स्ट्रीमिंग के जरिए आया हूँ, उसको सुने और समय दिए, बहुत बहुत धन्यवाद आप लोगों को। और जो बाद में इस वीडियो को देखेंगे, उन लोगों के लिए भी बहुत बहुत धन्यवाद। यह कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल आपका है, आपके समाज का है। इसको बढ़ाइए, लोगों को बताइए, इस चैनल को शेयर कीजिए ज़्यादा से ज़्यादा लोगों को, ताकि सब लोग, हमारे उराँव लोग, हमारे भाई लोग, बहन लोग, बेटा लोग, बेटी लोग, सब इसको देख सकें और प्रोत्साहित हो सकें और समाज के लिए कुछ कर सकें, भाषा के लिए कुछ कर सकें और हम लोग दिन प्रतिदिन आगे की ओर उन्नति करते जाएं, बढ़ते जाएं और इससे हम केवल नहीं, हम व्यक्तिगत रूप से केवल आगे ना बढ़ें, बल्कि हमारा टोला, मोहल्ला, गांव, समाज और साथ में पूरा देश को हम आगे की ओर ले जा सकेंगे। तो बहुत बहुत धन्यवाद आप लोगों को। अंत में आप लोगों को एक साथ जोहार।